भाई, आज मेरा भाई और मेरा काका लेके जा रहे थे ब्याह की जो चिट्ठी लिख्या करो। मेरा भाई ने ये इसके गोडाम में सामान धर दिया था, जो भी याड़े तै गया था, सूट, पैंट, बुशर्ट, तौलिया, मिठाई का डब्बा, ये बताने भी लाग रहे थे गैल गैल। तो और ये फल फ्रूट थे जो भी इनने मंगाए थे, ये सारी चीज़ अंकित के गोडाम में बैठा कर ना बहू के डाले यो धर दिया था। बाकी इनका भी परिवार था, तो वे बतावे थे, यो कार्ड था। तो ये पूछे थे कौन पढ़ेगा, ये सुसरा बैठा था, यो मेरा जेठ है। और ये पीछे ने सारी सास की दुरानी जेठानी है, जो भी इनके घर परिवार की, वे बैठी थी। उसके बाद यो इसका भाई है, तो इनके खुद वो पढ़ा करे चिट्ठी चाट्ठी, इनका रिवाज है। तो यो अड़े बैठा दिया था, यो पढ़ा था चिट्ठी, ये सारे बैठे थे। चिट्ठी में जो जो भी लिख रखा था, यो पढ़ पढ़ के सुनाने लाग रहा था। ये सारे आराम से बैठे थे। उसके बाद तो चिट्ठी पढ़ण में टाइम तो लग गए है, तो यो सारी पढ़ा था, तो जाती या ओड क्लिप ले रखी है। फिर उसके बाद कार्ड, चिट्ठी ये मेरे ससुर जी ते, पापा जी ते पकड़ा दी थी। और इनमें जो रुपये रापये होया करन, वे कार्ड में थे, तो राहुल तो बोला था कि रुपये दूब दाब जो भी होया करे, वो इसके अंदर ही लपेट के धर दो, तो यो मेरे काका ने रख दी थी। तो जो भी भाई उड़े तो उनके रिवाज चालेंगे जिस हिसाब ते भी होवे, तो ये इसके अंदर रख कर ना और ये ऐसे फोल्ड कर कर ना और मेरे ससुर जी के हाथ में दे दी थी। ये नाला बांध दिया था वापस जो बामण ने दिया था, और उसके बाद आगे की रस्म शुरू होवेगी। इनका जो भी होवा था, तो जितना भी पॉसिबल होया, मतलब उनने मेरे ते वीडियो बना कर दी है, तो मैं उतना व्लॉग तैयार करने लाग रही हूँ, ताकि थमने हर चीज़ दिख जावे। फिर मेरे काका ने काढ़े 100 रुपये, राहुल तै कही के इसके सामान के ऊपर रख कर ने इससे दे दे, तो राहुल ने ये दे दिए थे। फिर पापा ने भी 100 रुपये दिए। उसके बाद ये बारी बारी करके ने अंकित की झोली में रुपये टेके थे, आशीर्वाद देवे थे। सारे जने एक एक करके आवे हैं। देख लो, इसकी चाची, ताई, मौसी जो भी थी, या जुकर चाची है, मम्मी थी, इन सारा ने, मौसी मासी जितनी भी थी, इनका परिवार सारा इकट्ठा हो रहा था, रिश्तेदारी थे, तो सारे मिलकर ने अंकित के रुपये देवे थे, आशीर्वाद देवे थे। अंकित की झोली में घणे रुपये हो गए थे। मैं तो कहूँ थी पाछे में आधे आधे कर ले हैं, पर या तो मजाक की बात है। तो ये सब ने फोटो उतरवाए, रुपये दिए, आशीर्वाद दिया। या इसकी बेबे, या तो तुमने पहला भी मेरी वीडियो में देखी होगी। उसके बाद या इसकी बड्डी बेबे है, मौसी की लड़की, या मौसी है। तो इन सारा ने बारी बारी करके ना आए, फोटो उतरवाए, क्योंकि फोटो उतरवाने का शौक तो आजकल सब ने ही हो रहा है। फिर राहुल गया, राहुल ने टिक्के का सोण करा। इससे बतावे थे कि कैसे करना है, क्योंकि अभी मेरा भाई छोटा है, तो इसने इतना पता कोनी कि कैसे के करना हुआ। यो इसके मौसी के हस्बैंड, अंकल, मौसी हैं, उन सब ने बारी बारी करके ना अंकित की झोली रुपया तै भर दी थी। उसके बाद आया पापा, पापा ने आशीर्वाद दिया मम्मी के साथ, दोनों जोड़े में खड़े थे। पापा कुछ बोल रहे थे, हंस रहे थे। फिर उसके बाद इनका हो गया था आशीर्वाद देना कंप्लीट। ये कवन थे जो रह गए। फिर उसके बाद मेरे काका और राहुल खड़े हुए, लेकिन राहुल विश्राम पोजीशन में खड़ा था, देख लो। पर कोई ना, बालक है। मतलब हमारा फंक्शन, मतलब इनका बहुत अच्छा है। ये इसके भाई हैं, मौसी के, ताई के, सारे भाई भी आ रहे थे, तो इनने भी फोटो उतरवाए, क्योंकि फोटो उतरे थे तो ना, तो टाइम लग गया था। फिर मम्मी ने खोले फल फ्रूट, इतने न्यू कहवे थे कि और भी आ जाओ फोटो उतरवाने खातर। ये इसके, ये जो भी है, आधा ने मैं जानती कोनी, ये इसके भतीजे हैं, तो बड़े भाई के बच्चे। उसके बाद ये दो भाई और आए, यो मेरा देवर है ब्लू पैंट वाला, जो सगा भाई है अंकित का। उसके बाद ये नूनू नांडा थे, इनके फोटो पूरे नहीं हो रहे थे, क्योंकि फोटो तो है भाई मेरे खातर, सबने वीडियो बना के भेजी थी। यो भी इसका बड्डा भाई है, या इसकी मम्मी है साथ में। इन दोनों ने फिर आशीर्वाद दिया, फोटो उतरवाया। तो उसके बाद में साथ साइड में फल फ्रूट खोलने लाग रही थी। के बाद में सास ने इसकी झोली में फल टेक दे। फिर ये दो जने फेर आए फोटो उतरवाण। इसकी अभी शादी हुई है येलो शर्ट वाले की, ये भी मेरा जेठ लागे है। बाद में फिर ये हस्बैंड वाइफ आए उतरवाण, एक महीना भी ना, तो ये दोनों खड़े कर दिए और इन्हों बोले फोटो उतरा दो, थोड़ा सा इनका पल्ला ऊपर करवा दिया था। फोटोआं में तो करवाए देवे सब, ऊँ तो चाहे करवावे चाहे ना करवावे, तो सबके फोटो फाटो हो गए थे। तो उसके बाद मम्मी ने या झोली ले ली थी, माँ लिया करे झोली। मम्मी ने झोली लेकर ना मम्मी उठ गई थी, तो चली गई थी। इनके रिवाज हो, माँ झोली लिया करे, सारी चीज ले लाकर ना। अंकित आराम तै कति शांत बैठा राख्या था, देख लो कितना सूधा होकर ना बैठा है, इतना सूधा है कोना। पर फिर सचिन बैठा दे के थम दोनों भाई एक फोटो तो तरवाए लो, फिर इनने फोटो तरवाया। फिर उसके बाद जो मेरे खातर सामान आणा था, मेरी सास ने जो तैयार कर रखा था, वो मेरी सास बारी बारी करके रखा थी। फल हो गया, डिब्बा होगा, जो भी धीरे धीरे करके निकालने लाग रही थी, क्योंकि उड़े ते भी म्हारे सामान, ये मेरे सूट थे जुकर मेरे भाई खातर पैंट बुशर्ट थी, तो यो सारा सामान याड़ा आवे। तो इनका या भी रिवाज है कि इसकी झोली में रख के बाद में सिंगारदानी थी जुकर मन्ने ये कही थी कि छोटी सी दे दियो, क्योंकि बहुत सारा मेकअप का सामान है और मैं इतना करती कोनी, तो फिर यो खराब भी होवे, ये धरा धरा सूख जावे। तो मम्मी ने यो सारा सामान रख के ने अंकित ते फेर ते आशीर्वाद दिया। फिर उसके बाद के निकाला थी, उसके बाद यो एक गिफ्ट था जो अंकित मेरे खातर लेकर आया था। अंकित ने तैयार करवा रखा, लेकिन बेरा किसे ने भी नहीं थी इसमें के है, पर मैंने लास्ट में दिखा रखा है, बाद में घर ना आए पाछे खोल के ना इसमें है के। तो यो भी इनने रख दिया था साथ में कि यो भी रख दे तू, गिफ्ट लेकर आ रहा है तो, लेकिन सीक्रेट गिफ्ट था, मन्ने भी खुद भी ना बेरा थी कि इसमें है के। तो गिफ्ट रख के ने इनने फोटो फाटो उतारे, जो भी रस्म रस्म थी वे करी। उसके बाद मेरे काका ती झोली तो करवाई और यो सारा मेरा सामान मेरे काका ती दे दिया। जैसे म्हारा सामान इसकी मम्मी ने लिया था, तो जो मेरा सामान आवेगा तो वो मेरे काका की झोली में दे दिया था इनने। इनके या भी कुछ रस्म होती होगी, पर अच्छी बात है, जो भी होवे हमने नहीं माननी चाहिए। फिर मेरे भाई ने झोली कर ली थी, एक एक चीज़ करके ने ये घाले थे झोली में, मतलब झोली कहूँ पन्नी में घाले थे। उस पन्नी में घाल कर ने ये सारी चीज़ इनने कर लिया था झोला तैयार। सिंगारदानी सूट जो भी आड़ा आणा था, वो सारी चीज़ इनने तैयार करके ना घाल दी थी। मिठाई का डब्बा भी था, मावा की बर्फी का, हमने भी भेजा था तो इनने भी भेजा था। ये फ्रूट्स थे मेरे खातर। ठीक है क्या? मतलब, वहाँ पर कम रहता, फिर तो राजी भाई, और क्या करा? हाँ। उसके बाद अंकित लेव था सबका आशीर्वाद, सारी रस्म होए बाद, और मेरा भाई करे था मान सबकी, तो मान करनी भी जरूरी थी, जितने भी यार थे, कदे कोई रह ना जाओ, तो मेरा भाई लाग रहा था मान करण, अंकित लाग रहा था सबका आशीर्वाद लेन के, सारे काम सही हो गए थे अच्छे तरीके से। तो बाकी इनका डिस्कस चल रहा था जो भी था। और ये परे ने जो खड़े थे ना इसके भाई, ये सारे ही का मजाक बना रहे थे। भाई मैंने गिफ्ट खोल्या, अंकित ने मेरे खातर इतनी चॉकलेट भेज रखी, देख लो, KitKat, dairy milk, five star, dairy milk की तो घणी है, या स्नैकर, five star, Merlin, dairy milk की इतनी सारी, किटकैट, या बेरा ने न्यारी। ये मैं इस बॉक्स में देख लो, ये इतनी सारी चॉकलेट थी पैक करके ने मेरे खातर। Thank you so much इतना प्यारा गिफ्ट देने खातर।